अस्सलामुअलैकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो न्यूज़ नाउ। कश्मीर मां अफ़सोसनाक ख़बर तव्हां सां शेयर कयूं पिया त कश्मीर जे ॻोठ ग़ुलाम हुसैन मज़ारी लॻ उॾियो वाह में 3 निंगरियूं ॿुॾी फोत थी वियूं आहिनि। अफ़सोसनाक ख़बर तव्हां सां शेयर कयूं पिया कश्मीर मां, जिते कश्मीर जे ॻोठ ग़ुलाम हुसैन मज़ारी लॻ उॾियो वाह में 3 निंगरियूं ॿुॾी वियूं आहिनि, जेके 3 निंगरियूं हिक ॿिए खे बचाईंदे फोत थी वियूं आहिनि। पेर तिरकण सबबि 3 निंगरियूं वाह में किरी पियूं, हिक ॿिए खे बचाईंदे 3 निंगरियूं फोत थी वियूं आहिनि। इकरार गुलफरास लाइन ते मौजूदु आहे। इकरार, आगाह कजो वधीक अपडेट्स जे बारे में। जी आसिफ, तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ वाक़ियो अफ़सोसनाक वाक़ियो जेको पेश आयो आहे ग़ुलाम हुसैन मज़ारी ॻोठ में, जेके 3 निंगरियूं अॾे वाह तां पाणी भरण लाइ वयूं त जंहिंमें हिकु निंगरी जो पेर तिश्कण सबबि वाह में किरी पई, हिक ॿिए खे बचाईंदे 3 निंगरियूं फोत थी चुकियूं आहिनि, जंहिंमें सानिया आहे 6 साला, आलमो 8 साला आहे ऐं 9 साला ख़ातून शामिल आहे, जंहिंमें वर्सन पंहिंजी मदद पाण खे ॻोल्हे करे लाश घर पहुता त घर में कोहराम मची वियो आहे। जी ठीकु आहे, फोती निंगरियुनि जो लाश घर पहुचण ते घरनि अंदरि कोहराम मची वियो आहे। अफ़सोसनाक ख़बर खां तव्हांखे आगाह कयोसीं। जुड़िया रहो न्यूज़ नाउ संगत।